अगर आप भी चाहते हैं साई फिल्म्स का वीडियो सबसे पहले देखने के लिए तो हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के बटन को दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग बाय साई फिल्म्स रामकोला। म्यूजिक बाय आनंद राव। हंसी के न चलुए जान गुप्ता जी के चौकी टूटी गइल। अच्छा हंसी के न चलुए जान गुप्ता जी के चौकी टूटी गइल। चौकी टूटी गई। तू हंसी के न चलुए जान गुप्ता जी के चौकी टूटी गई। माँ जगाई दिहल से ऐसा बात बता। अखिया के कजरा केतनन के घायल बनाई दिहल से गुप्ता जी के मन के सब और माँ जगाई दिहल से। संभल के रहा। कनख दबावलुए जान हमारो जियल मुश्किल भइल। अच्छा ऐसन कनख दबावलुए जान हमारो जियल मुश्किल भइल। तोहरा जइसन केतना जाने के, तोहरा जइसन केतना जाने के सारा गर्मी छूट गइल। तो हंसी के चलुए जान गुप्ता जी के चौकी टूटी गइल। हंसी के न चलुए जान गुप्ता जी के चौकी टूटी गइल। बड़े सची छोरा गुप्ता जी के कोरा। तनी दूर रहा ना तो बबरिया हो छे। बच के रह तू हुए रानी लइका बड़े सची छोरा। गुप्ता जी के कोरा। संगम प्रेम राजा के कवन पलान न फेल भइल। संगम प्रेम राजा के कवन पलान न फेल भइल। तोहरा जइसन केतना दीवाना, तोहरा जइसन केतना दीवाना हमरे आगे है लूट गइल। तू हंसी के न चलुए जान गुप्ता जी के चौकी टूटी गइल। तू हंसी के न चलुए जान गुप्ता जी के चौकी टूट गइल हो। रिकॉर्डिंग बाय साई फिल्म्स रामकोला।